अपना ब्लॉग। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज मैं हा आए हंव आरंग। अउ काबर आए हंव तेला आप मन ला जरूर बताहूँ। अउ लेट से ब्लॉग लात हंव, ओकर बर माफी चाहत हंव, काबर कि मैं एती तेती में थोड़ा फंस गे हंव, ओकर नाम से मैं ब्लॉग अभी नहीं बना पावत हंव। तो आज मौका मिलिस हे मोला ब्लॉग बना के, अउ काबर बनात हंव आप मन ला जरूर बताहूँ। आज मोर नवरात्रि गाना के एक ठो शूट हेबे, जो भैया ह मोला बुलाए हे, मौका दे हे मोला नवरात्रि गाना करे के, तो बहुत बहुत धन्यवाद। अरे, कोई बात नहीं। आप मन ह मोला मौका दे हो। तो बाकी आप मन कुछ बोलना चाहू मोर ऑडियंस मन ला, परिवार मन ला? जय जोहार संगवारी हो, हमर नया सॉन्ग आने वाला हेवय हमर धरोहर म्यूजिक सीजी में। हाँ। वो भी बहुत जल्दी, त सपोर्ट बनाए रहो। बिल्कुल, धन्यवाद। त चैनल के लिंक ला मैं हा डाल दूँ डिस्क्रिप्शन में, आप मन हा जाके वो वीडियो देख सकथो। देखू, मतलब अभी तो आए नहीं है, आही तब, है नहीं भैया? हाँ। तो बाकी आप मन हा वीडियो में बने रहा, फिर हमन चलथन सीधा लोकेशन में। रेडी वेडी हो गए हो, देख सकते हो आप मन हा। पूरा तैयारी हो चुके हेवय। ज्यादा ओ मत घुमा, डॉन, ऐसे च रख, वैसे नहीं घुमाए वाला। ठीक, तो संगवारी हो, आप मन हा वीडियो में बने रहो, फिर चलथन सीधा लोकेशन में। चलो। हाँ, बिल्कुल। जहाँ भी हो सके। तो संगवारी, हमन लोकेशन में पहुँच गए हैं, देख सकते हो आप मन हो। तो हमर पहला सीन यही हेबे, दुर्गा माता वाला। यहाँ पास से, अगर यहाँ पास से लाइट अच्छा है। देख लो, जहाँ भी हो, जैसे भी हो। ऐसे लाइट। पूरा तैयारी चलत है। आदिशक्ति तैं माँ, मोर महामाई तैं माँ, शीतला दाई तैं माँ। तो देख सकथो संगवारी मन, कैसे चलत हे शूट ह। कैसे चलत हे? नहीं, शूट चालू होही तब ना। ए दे। कैसे चलत हे शूट? ऐसे चलत हे, कैमरा ओकर लगे हे, रुद्रा एकर खड़े हे। हाँ, ए दे। अउ ए दे मोर भाई घलो खड़े हे। हाँ। न गा? अउ भाई ह पहली बार एक्टिंग करत हे आज मोर संग। त कैसे फील होत भैया, बता दे। बहुत अच्छा फील होत हे, हाँ, बहुत, बहुत अच्छा। पूरा रुद्रा भी आज ना पूरा सिखा के ही मानी हमन ला, मान के चल। कैसे? मैं सिखाऊंगा, मुहिन नहीं आता एक्टिंग करे ला। हाँ। ठीक, ठीक है, लगे रहो वीडियो में। त संगवारी हो, अब हमर मन के शूट यहाँ के कंप्लीट हो गए, जहाँ हमर मोर माता रानी के रिहिस हे शूट ह, वहाँ कंप्लीट हो गए। अब हमन हा एदे घर में जाबो शूट करे बर। अब ये जो गाना हेबे, ओकर से मिलाना चाहत हूँ, जो भैया गाना गाए हे, और यही भैया हरे सिंगर। भैया, आप मन के नाम बता दो गा। मोर नाम है भोजराम धीवर और ये है मोर पहला जस गीत हरे। हाँ, आप मन सब सपोर्ट करहू। बिल्कुल, बिल्कुल। भैया के पहला जस गीत हरे। अउ एकर पहले वो गाना वाना गाए रहे भैया? हाँ, पहले और गाना गा हूँ। ये जस गीत में पहला है। जस गीत में पहला हरे, हाँ। बाकी अउ बहुत सारा गाना गा चुके हैं हमर भैया ह। त मया दुलार दुहू गा हमर भैया ला, जैसे मोला मया दुलार देथो, वैसे यहू भैया ला दुहू। बाकी आप मन ला गाना आही तब सुन लो कि भैया के आवाज़ कैसे है, कमेंट करके जरूर बता दो, है नहीं भैया? तो चलथन फिर सीधा वहाँ। चलो, चलो। Next shoot. संगवारी हो, हमर मन के अभी रात कन के शूट ह चलत हवे। अभी रात के 10:30 होवत हे, उसने लागत मोला, नहीं जानो कतना बजे थे, लेकिन बहुत ज्यादा मेहनत करत हन हमन ह, सुबह से मेहनत करत हन। अभी रात के 10, 10:30, 11 बज गए हवे। अब लास्ट सीन है हमर मन के। अउ भाई मन भी देखो कतना मेहनत करत हे, देख सकते हो आप मन ह, हमर लाइटमैन भैया। अउ ये हमर एती देखावे जी, ये हमर बहिनी बने हवे। अभी एकरो सीन हवे, ओकर बाद मोर सीन हवे, अउ लास्ट सीन है। आप मन ह वीडियो में बने रहो, कैसे सीन होवत हे आप मन ह देखो, अउ वीडियो में बने रहो। घुमा दे सब झन ला, पूरा घर ला दिखा दे गा हमर। वाह, मोला देखते रहिथो। ओ देख झन ओ दीदी है। तो चलो वीडियो चालू करथन भाई, जल्दी जल्दी शॉट लगा। चलो, चलो, चलो। बहुत टाइम। शीतला दाई तैं माँ, मोर महाकाली तैं माँ, तोर दुआर माँ, तोर दुआर माँ पुकारौं, दाई दरस दे दे मोला, तोर दुआर। दे मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर मन के शूट अब कंप्लीट हो चुके हे। तो बहुत जल्द हमर मन के नवरात्रि सॉन्ग आने वाला है आप मन के बीच में यूट्यूब में। भैया, यूट्यूब के नाम बता दो। धरोहर म्यूजिक सीजी। धरोहर म्यूजिक सीजी भैया के चैनल हरे, तो जावा जल्दी से ओला सब्सक्राइब करव। अउ वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर। काबर कि सुबह से लेके, सुबह से लेकर हमर मन के सहयोग रात करत तक हवे। मेहनत वही करत, हमर में से ज्यादा वही मेहनत करे। अगर ये नहीं रहतिस तो हमर शूट अभी तक कंप्लीट नहीं हो रहतिस, नहीं होती। 2-3 दिनों खा जातिस इसे, है नहीं भैया? हाँ। तो देख तो मन मन में का का बोलत रहते, तो वीडियो में नहीं लात हे, तेकर सेती हरे का जी। हाँ जी, मैं समझ गया। तो निखिल भाई हरे, निखिल चंद्राकर हरे, परसदा वाला, तेला आप मन कभू कभू देखत रहतो। बाकी मोर ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में जरूर बताओ। फिर मिलथन नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।